स मां आहियां सना जलबाणी पंहिंजे चैनल शबाना नवाज़ ऑफिशियल यूट्यूब जे तव्हां सां तव्हां सां मुखातिबु आहियां ईअं ویکسینیشن असां वैक्सीनेशन میں बारे में पढ़ी चुका आहियूं کلاس क्लास हली चुका आहिनि वैक्सीन कहिड़ी बीमारी जे लाइ लॻाई वञे थी असां पढ़ी चुका ऐं असां मुख़्तलिफ़ एब्रीवेशन बि पढ़ी चुका आहियूं ऐं हाणे असां वेक्सीनेशन बारे में कुझु अहम एमसिक्यूज़ आहिनि जेके अॼु असां पढ़ंदासीं सवाल नंबर पहिरियों आहे हिफ़ाज़ती टुकनि जो पाकिस्तान में वसी प्रोग्राम कॾहिं आगाज़ु थियो असां वटि ऑप्शन अलिफ़ उणिवीह सौ सतरि में बे उणिवीह सौ पंजहतरि में जीम उणिवीह सौ में सौ में सही आंसर सौ सवाल नंबर ॿियो आहे ई पी आई में कहिड़ो सालु संगमेल जी हैसियत रखे थो उन जा साणु ऑप्शन आहिनि ॿ हज़ार पंद्रहं ॿ हज़ार सत्रहं या ॿ वीह हुन सही जवाबु आहे ॿ हज़ार सवाल नंबर टियों आहे हेपाटाइटिस बी जो हिफ़ाज़ती टुको प्रोग्राम में असां वटि चारि ऑप्शन आहिनि ॿ हज़ार में ॿ हज़ार हिकु ॿ हज़ार ॿ या ॿ हज़ार टे सही आंसर आहे ॿ हज़ार ॿ हुन खां पोइ सुवाल नंबर चोथों आहे गर्दन टोड़ बुखार ऐं नमूना खां हिफ़ाज़ती टुको ई प्रोग्राम में उन चार आंसर आन बजार अठ हजार बजार पच या बजार सत् असो सही जवाब है आज अठ सवाल नंबर पज है न्यूमो को कल का हिफाजती टुको ईपीआई में कद शामिल थो हजार दह बजार बारह बजार पंद्रह या बजार सत्रह सही जवाब है बजार बारह रोटा वायरस खां हिफ़ाज़ती टुको ई प्रोग्राम में कॾहिं शामिलु थियो तशन जे बचाव खां हिफ़ाज़ती टुको कहिड़ियुनि औरतुनि खे लॻायो वञे थो हामला औरतुनि खे पंद्रहं खां उणवंजाह सालनि साल जी औरतुनि या अलिफ बे सही जवाब जो है आए? अलिफ बे मतलब हाम हामलात के पंद्रह का उवंजा सालतुन के साल नंबर अठा है आईपीवी कदीआई प्रोग्राम में शामिल थी बजार पंद्रह में ब सत्रह में बजार उवी में या बजार वी में सही जवाब आए बजार पंद्रह में टीबी कहिड़े जरासीमां फैलजंदी आहे ट्रेप्टोकोकस माइकोबेक्टेरियम या ट्यूबर या ब्रोडेल्टा सही जवाब जेको आहे माइकोबेक्टेरियम असां पहिरें क्लास में पढ़ी चुका आहियूं टीबी हिकु बीमारी आहे उहा कहिड़ी बीमारी आहे दिमाग़ जी फेफड़नि जी दिलि जी या जीगर जी सही जेको जवाबु आहे फेफड़नि जी हेपाटाइटिस कहिड़ी बीमारी आहे जिगर जी, फेफड़न जी, दिल जी, या जोड़न जी सही जो आंसर है जिगर जी हेपाटाइटिस जिगर जी बीमारी है पोलियो एक बीमारी है बैक्टीरिया जी, वायरस जी, फंजाई या को भी न सही जवाब आए वायरस है छो जो पोलियो एक वायरस है जो वायरस के ही जरिए फैले तो डियर व्यूअर्स आई कड़ी बीमारी वायरस आहे या कहिड़ी बीमारी बैक्टेरिया आहे असां इनशा आईंदा क्लास में उहो बि पढ़ंदासीं एमसीक्यूज़ नंबर तेरहं ख़नाक कहिड़े जरासीम सां फैलजंदी आहे जे उन जो जेको सही जवाबु आहे कोरेनी बैक्टेरियम ई खंङ कहिड़े बैक्टेरिया मां फैलजंदी आहे उनजो सही आंसर आहे ब्रोडेल्टा परट्यूसिस अशनुज कहिड़े बैक्टेरिया मां फैलबी आहे उन जो सही जवाबु आहे क्लोस्ट्राइडियम टेटानी सोरहं हेपाटाइटिस जी बीमारी कीअं फैलजंदी आहे उन जा जेका आनसर आहिनि त औज़ार हूंदा आहिनि उन्हनि मां फैलिबी गैर जिनसी तालुक़ु ख़राबु खून मां या तमामु त इन जो जेको सही जवाबु आहे इन्हनि सभिनि सां फैलजंदी आहे अर्दन टोड़ बुख़ार ऐं नमूनिया कहिड़ी बैक्टेरिया मां फैलजंदी आहे उन जो राइट आन्सर आहे हिब बैक्टेरिया उन खां पोइ आहे सुवालु नंबर अरिड़हं ख़सरा कहिड़े वायरस सां फैलजंदी आहे उहा आहे मीज़ल्स वायरस पेंटावेलेंट कॾहिं ई पी आई प्रोग्राम में शामिलु थी हुई ॿ हज़ार सत में ॿ हज़ार अठ में ॿ हज़ार में या ॿ हज़ार में जेको राइट आंसर अठ में हुन जा असां वटि ऑप्शन आहिनि इंट्राडर्मल ऐं पोस्ट डर्मल या तमामु जेको राइट आंसर आहे इंट्राडर्मल बी सी जी केतिरी उमिरि जे ॿारनि खे लॻाई वेंदी आहे महीने खां बाद या पैदाइश खां फौरन बाद या ॿिनि महीननि खां बाद या तमामु राइट आंसर जेको आहे पैदाइश जे फौरन बाद क्लास नंबर पहिरें में पढ़ी चुका हुन खां पोइ सुवालु नंबर ॿियो आहे बी सी जी केतिरी मक़दार में लॻाई वेंदी आहे उनजो जेको सही जवाबु आहे ज़ीरो पोइंट ज़ीरो फाइव एम एल लॻाई वेंदी आहे एमसीक्यूज़ नंबर चोवीह आहे अगरि बी सी जी टुके लॻाइण खां पोइ हिकु महीने बाद निशान था गुर जी। जी। नि न ठहे त छा करणु घुरिजे सही जवाबु आहे त टुको लॻाइणु दु� घुरिजे पोलियो जा कतिरा पियारणु वक़्तु केतिरे दर्जे हरारत जो ख़्यालु रखणु घुरिजे उनजो सही आंसर आहे पंजेतालीह सेंटीमीट्रेड जो डियर व्यूवर्स तव्हांखे हीअ क्लास कीअं लॻो उमेदु आहे त पसंदि आयो हूंदो उन हवाले सां कमेंट में पंहिंजी राय ज़रूरु ॾिजो जेकॾहिं तव्हां हिन चैनल ते नवां आहियो त सब्सक्राइब कयो हिन क्लास खे लाइक करे पंहिंजे दोस्तनि सां